बाण सरमाणे की, छोरी मैं हरियाणे की, छोरी मैं। राम राम जी, जय श्री श्याम। और किसे हो सारे? उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे, स्वस्थ होगे, मस्त होगे और सारे अपने अपने कामां में व्यस्त होगे। तो जी स्वागत है आपका अपने एक और नई ब्लॉग में। गाइज, आज का ब्लॉग शुरू करया है जो मेरे बाबू की जो तेरहवीं की रस्म थी मेरे ससुर जी की, उसतै। तो पहला तो खाणा पीणा जो भी था वो हमने कुछ नहीं दिखाया, बस एक कमरे में बैठे थे। जब सारा काम करके फ्री होकर ने, जब बैठे थे, जब थोड़ा सा मखा चलो व्लॉग शूट कर लूँ, तो व्लॉग शूट करन लागी थी। फिर ये अपने लागे एक्सप्रेशन देण के, इसने वीडियो चालू कर ली। फिर मखा चलो कोई नहीं, दिखा तो दूँ, क्योंकि सारे रिश्तेदार आ रहे थे तो भीड़ बहुत ज़्यादा हो रही थी, आदमी भी बहुत थे और औरत भी बहुत ज़्यादा थी। तो अंदर वाले कमरा में भी पूरे में कह हो रहे थे, बैठे थे सारे में कह, भीड़ भड़ाका हो रहा था। इस टाइम पे तो गर्मी का भी टाइम था और फिर हम इसमें बाहर वाले कमरे में बच्चे बैठा रखे थे अलग तै हमने। ये छोरी बैठी थी और ये थे छोटे बच्चे थे, ये सारे अलग तै थे, क्योंकि अंदर तो फिर समझो आप रोहा राट का माहौल सा होया रवा है, तो बच्चा का दिल इसा ए हो रहा है कमज़ोर पहला ही, तो इस वजह तै ये बैठा दिए थे अलग। फिर इसमें हम भी अपना खाणा पीणा खिला के सारे रिश्तेदारां तै जो हमारा काम था वो करवा कर ने, और फिर थोड़ी सी देर एसी वाले कमरे में आगे, गर्मी लागण लागी थी कसूती। फिर मखा चलो थोड़ी सी देर बैठ लेवें। या मेरी छोटी भाण भी आ रही थी। तो गाइज, फिर उसके बाद में व्लॉग हमने शूट नहीं करा था। ये व्लॉग है फिर मैं अगले दिन जब खेत में जा रही थी, एक दिन छोड़ कर ना, उस दिन तै। ये व्लॉग बनाने का बस जी तो इसा ही करे है, लेकिन फिर ये आप सब तै जुड़ रहे हैं तो व्लॉग भी बनाने पड़ेंगे। वैसे कुछ इतना जी करता ही नहीं, कई दिन हो गए हैं, दिमाग खराब रवा है। और ख़राब होने की आप समझ सको हो, कारण भी समझ सको हो, ख़राब तो हो जावा है। तो फिर खेत आले गर्मा में आ रही थी, तो ये कुछ सिलाई का काम करना था मन्नै, वो करन लागी। और साथ के साथ में मैं बात भी करन लाग रही हूँ। परले कमरे में मेरी माँ बैठी है, ये बैठे थे तो ये बात कर रहे थे, मैं उन तै भी कनेक्शन जोड़ रही हूँ परली साइड में भी। और फिर ये मेरी बेबे आ गई थी। इब अपनी पुरानी बातां नै याद करे जावां, बाबू की गेला किस तरिया तै बात करया करते और वे दिन याद करे हैं इब। बस इब तो याद रहगी, तो बस यादां में ही रह गया सब कुछ, तो याद करण लाग रहे हैं और अपना काम लाग रहे हैं करण। इब मेरा वो मशीन चाली कोन्या, मेरी बेबे आली मशीन सही ना चाली, फिर मैंने वे सूट उसमें डालूंगी मैं। तो ये तोरी और नींबू डालण लाग रही है। कहती जा सब्जी बना लिए इनकी, ये तो आज बनावे नहीं। तो ये मैंने डाल लिए हैं वे सूट भी जो करने थे ठीक, क्योंकि या मशीन ना चाली, उड़ै घर आए करूँगी ले जाकर न, और इंटरलॉक भी करनी है इनका। तो ये सामान रख लिया है जो मैंने लेकर चलना था। और ये उरले आंगन में दिखाऊं थी, ये हमारी बुलेट खड़ी है। और ये जो तुलसा थी ना, मैंने इसमें कई दिन याड़ै रही ना मैं खेत में, तो इसमें पानी दिया था। तो ये देखो फिर तै हरी भरी होगी। कई दिन तक इनमें पानी ये ना दे रहे थे मैंने, तो फिर मैं रुकी ना याड़ै, तो याड़े का धोती ना इसने आंगन ने, तो यो जब इसमें पानी दे दिया करती। और देखो मेंढक कितने आ रहे, छोटे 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 नरे मेंढक आ रहे हैं। गाइज, आपकै भी आ रहे हैं क्या, बताइयो कमेंट करके। और यो कलर तो उतरे जावा है कि नमी सारे कै हो रही है, खेतां में के गाम में भी सारे कै हो रही है। हाँ, बोल। तो इब मैं चलूँ हूँ घरा। ना ले। नहीं, ना ले तू। ठीक सै, ना लिया। हाँ। कौन से? ना, ना, इब नी। ले जाएंगी गले, रहने दे, फिर पहुँचा दूंगी। तो जी चल पड़े हैं हम, और रास्ता तो आगे का तो रोड बन रहा है। ये जो 3 किल्ला का, 3.5-4 किल्ला का रास्ता है, यो म्हारे किल्ला में कह जो यो कच्चा रह गया और बारिश लगातार होने लग रही है, तो इसकी वजह से कीचड़ सा हो रहा है। तो उसके बाद में फिर मैं घर आकर न, इब टाइम हो गया है, देख सको आप। फिर मैंने पीसना करके न चाकी चलाई, क्योंकि आटा भी कम रह रहा था, थोड़ा ही रह रहा था। फिर आटा पीस्या है और उसके बाद में फिर व्लॉग बंद कर दिया, फिर बनाया नहीं। तो गाइज, ये है अगले दिन की वीडियो, शुरू करी थी सुबह तै ही शुरू कर दी। फिर मैं सुबह का टाइम है, उठ गई हूँ और उठते के साथ में मेरी एंट्री हो जाया करे रसोई में। तो रसोई में आकर न मैं जो बर्तन थे वे जचा दिए हैं, क्योंकि रात ने मैंने जचाए नहीं थे। बस दिक्कत सी थोड़ी ही या रहवै, बॉडी में पेन भी होए जावै, आँखां में भी दर्द रहवै है, तो इस करके ना लेट गई थी। फिर लेटण के बाद में उठ्या जाता नहीं, तो सिंक में जितने बर्तन धो रखे थे, वैसे जूठे छोड़ नहीं रखे थे, सारे बर्तन जचा दिए हैं, सिंक साफ कर दी है, अच्छे तै जूने के साथ में मांज दी है। आटा लगा लिया है, क्योंकि बच्चे स्कूल में जावेंगे तो इनका लंच बनाऊंगी मैं। और तवा साफ कर कर रख लिया है, गैस कर दी है साफ, स्लेब साफ कर ली है, यो बच्चा का दूध बना कर रख दिया है। वे इब अपना नहाण धोण की तैयारी करण लाग रहे हैं और झाड़ू पोछा कर दिया है कंप्लीट, झाड़ू भी लगा दी, पोछा भी हो गया है। और इब अंशु लगा लेगी नहा धो कर दिया बाती, तो मैं इतने दिखा दूँ आपने सब्जी में के बनाया है। तो आज मैंने बनाया है बूंदी का रायता। बना तो दिया फिर, लेकिन गर्मी हो रही है, मेरे नू हो रही है भई यो खाटा होगा, और सब्जी वैसी कुछ थी कोन्या आज, तो मैंने रायता ही बना दिया था। देखी जावेगी खाटा होगा तो। तो ठीक है गाइज, मैं भी इनका लंच बना दूँ। और गर्मी कसूती हो रही है, वैसे बारिश भी आवा है, एक बार आ जावा है और फिर रुक जावा है, आ जावा है, रुक जावा है, तो मौसम इस तरिया का ही हो रहा है। इब मैं फटाफट तै लंच तैयार करके ने और बच्चा ने एक बार छोड़ आऊँ बस स्टॉप पे जाकर ने। उसके बाद मैं करूँगी मैं फिर अपने घर के काम, और मेरी मम्मी भी कर रही है नहाण धोण की तैयारी। तो इब अंशु ने लगा दी है नहा धो कर ने दिया बाती। आप सब भी कर लो भगवान जी के दर्शन और हमने सपोर्ट करो। और ये अंशु इब अपने शूज वगैरह पहन लेगी, तो ये जराब पहरन लाग रही है। और सानिया तो रेडी होकर ना और अपना मस्त लेट रही है। और मैं भी थक गई थी, सुबह उठते के साथ मैं लागू हूँ तो सांस से चढ़ गए थे। इब वा एनर्जी सी ना रही बॉडी में, जो कर रहा करती। व्लॉग बनाने का भी बस जी तो इसा ही करा है, कम करा है बस इसा तो के, लेकिन इब यो है काम हो गया म्हारा, तो बनाने पड़े हैं। तो फिर कैमरे ने देखते सानिया होगी खड़ी और इब ये फटाफट तै जूते पहर लेवेंगी। जब इन्हें मैं छोड़ आऊंगी तो इब इनकी बकवाद सुन लो आप, के के कर रहे हैं ये आपके साथ में। बैग उठा ले, बताऊं के? बोलो दीदी। एंकी ले लिया? वो मैंने तो रुमाल ही नहीं लिया। ले। हैंडकरचीफ बोलते हैं ना, हैंडकरचीफ। क्या भोका है? साइड दे ले ले। तगाजे तै। चोटे आली। और के? तो नहीं दिखाऊं। ओके गाइस, आप भी जाओ स्कूल में। स्कूल में। रास्ता ही कोन खड़ा होने का, इतना भूंडा रहा है। ए बोल दे टिंकू। बाय बोले, बाय। Guys, bye bye. बोले। मिलते हैं थोड़ी देर में। थोड़ी देर में। बाय बोले। Bye guys. Bye ऐसे होया करे। Bye guys. Sania की है। तो गाइस, जूते लेकर आए थे बच्चा के स्कूल के, तो इनकी पहचान करे हैं। सानिया, तेरे के ये पतावे हैं ब्लैक कलर के, ये जो भीतर ही का, या जो पतावा है इसका, और अंशु के में है ब्लू कलर के। सही हो गया, पहचान होगी ना, तो एक श्याम होते चीटिंग कर दो ए। और के, तो इनके दोनों जोड़ी जूते और रख दे, अलग तै मत कर इन्हें। तो ये जूते लेकर आए थे। और गाइस, ये जार मैंने कई दिन के लेकर आ रखे थे, कई दिन के, के इन्हें तो साल सारा हो लिया होगा, लेकिन इन्हें मैं काढूं ना थी। फिर सानिया बोली, "मम्मी, इन्हें मंगा ले, मैं प्लास्टिक के में डाल्या करती है बादाम और ये अखरोट, आज ये कंच के में डाल दिए।" और किसे लागे, वैसे नए थे, नु के नु रखे थे, मैंने यूज ना करे थे, तो बताइयो किसे लागे, कंच के हैं, लेकिन ये प्लास्टिक के नहीं है। तो इन्हें रख दे अलमारी में एक बार, एक बार। और सानिया, अरे अंशु की बुक लेकर आए थे, या है नहीं, या इसकी बुक लेकर आए थे। देखेंगे कितनी पढ़ेगी। हिंदी वाली रखी थी, हिंदी मीडियम की थी, नु बोली कि हिंदी मीडियम की मन्ने पढ़नी ना आवे। देख लो इसके काम। अरे इंग्लिश मीडियम की लेकर आई है या, तो एक या लेकर आई है। और अपना परचून का सामान लेकर आए थे, जो ख़त्म हो रहा था। कुछ ज़्यादा तो है नहीं, थोड़ा ही है, थोड़ा भी ना है, बतेरा है, तो कट्टा, आधा कट्टा हो रहा है, उठता कोन्या है, काढूंगी भी सामान ने। और कपड़े धोए थे, आज धूप तो आ गई थी, तो ये कुछ तो सुखा रखे हैं, कुछ कुर्सी पर ल्याकर सुखा दिए, ऊपर तै ल्याकर न तार दिए ये नीचे, मतलब रख दिए नीचे। और टाइम देख लो आप, 7 बज गए हैं, 10 मिनट घड़ी आगे होगी है। फेर म्हारी घड़ी बेरा ना आगे भाज ले है, के रासा हो रहा है। कुछ सब्जी लेकर आए थे, तो ये धोकर रख दी है भिंडी और ये मोटी मिर्च, अचार डालेंगे इनका थोड़ा सा। और कुछ इसमें नीचे छोटे वाली है, वे पटना वाली। और केले लेकर आए थे और धनिया, आलू और प्याज। तो मैं इब लाइट ऑन कर दूँ, क्योंकि अंधेरा हो गया है बाहर। और मैंने झाड़ू लिया था काढ़ण ती, शाम वाली झाड़ू काढ़ूँ है, लेकिन फिर बाजार में चले गए, दूध के रुपये देण चली गई, लेट हो गया। तो इब मैंने झाड़ू छोड़ दी, स्किप कर दी। इब तो सुबेरे ही काढ़ेंगे, क्योंकि इब तो दिन छिप गया, इब ना काढ़े जावे। इन जुत्तियां ना तो रख दे, डिब्बे मन्ने दे दे, डिब्बे मन्ने दे दे और जुत्तियां ना रख दे इसमें। जूते वाला। और पुराने जुत्तियां ना बगा दे उसमें। खराब हो रहे हैं वे, उन्हें गेर दे, खराब चीज ना रखा कर, खराब जूते जाते उन्हें डस्टबिन में गेर दिए। वे नीचे तो स्लिप होने लगे थे, तली खराब हो गई थी गाइस उनकी। वो स्केट्स बन गए थे, स्केट्स। हाँ, चल जा, एक मिनट ऊपर का दरवाजा बंद कर का, बाजी जा। अब व्लॉग इतना ही है, अगर जरा सा भी अच्छा लगे तो वीडियो ना लाइक कर दियो, शेयर कर दियो, और चैनल पर जो नए हो चैनल ने सब्सक्राइब कर दियो। तेरा हड्डा ना तोड़ दूंगी छोरी, पहला बताऊं हूँ, समझ गई? क्यूकर बगाई है? वो भी बस, वो हाथ में तो छूट गई। और छूट गई ऊपर, तब नीचे बगाई है, नुआ छूट गई। वो भी बंद करने लगे तो वो आया। करया, नरी नरी आ रही है, छोटे छोटे मच्छर से। ये मच्छर है क्या दुआ कोन्या? ये बड़े हो जावेंगे इब, सारा पानी भर गया ना इस वजह तै। तो ठीक है गाइस, आज के व्लॉग ने यहीं पर करा है बंद। कल मिलेंगे एक और नए व्लॉग के साथ, तब तक के लिए राम राम, जय श्री श्याम, बाय बाय।